तू समझी तो हूँ शख्स मो, तू समझी तो हूँ शख्स मो, बस राबेलन जो रक्स मो, आज़ाद हवा जी गाल वई उंधई अंदर को अक्स मो। तू समझी तो बस नैण सुता, तू समझी तो बस नैण सुता, आवाज़ हलियो वियो खाईअ में, बस ख्याल पखिन जा पेर होया, वही धूड़ खणी कंहिं साहीअ में। तू समझी तो बस माको हुआ, तू समझी तो बस माको हुआ, जे ख्वाब ॾिठा हुन जागन में, जे मक़तल में हुन पेर खयां से किरड़ हुआ बस मागन में। तू समझी तो शोर मो, तू समझी तो शोर मो, जो लहरन जी ललकार होयो, तू समझी तो सो मोर मो, जो सहरा जी महकार होयो। पागल मोढ़ा अणवाकिफ़, ओ पागल मोढ़ा अणवाकिफ़, तू छा ॼाणे हू छा न हुयो, हू जोभन जो ऐलान हुयो, हू झोरियन जो अरमान हुयो, हू मज़लूमन जी तात हुयो, हू बेखौफ़ीअ जी लात हुयो, हू ॻाढ़े रत जो मंड हुयो, हू आज़ादी जो चंड हुयो। ए अणॼाणो ए बेसमझो, ए अणॼाणो ए बेसमझो, तू समझी तो सो चंड मो, तू निकिरी आ इन धोखे मां ऐं समझी छॾी इश्कन जो को सिज कॾहिं लहंदो नाहे, को चंड कॾहिं मरंदो नाहे, को चंड कॾहिं मरंदो नाहे।